संगवारी हो, जय जोहार। देवारी तिहार सबके कैसे निकलिस? सब बढ़िया निकलिस होही, ऐसे उम्मीद करथव मैं, है ना भाई? अब फेर देवारी तिहार निकल गे, तब दिन बादर फेर वही वाला आ गे, है ना? फिर मातर उतर भी निकल गे। अब का है, सुबह उठ, फिर काम में जा, दिन भर वही काम करना है जो काम में लगे हुए हैं, है ना? ओखर बाद फिर घर में जाओ, कहीं न कहीं दिक्कत आवत हवय तो कांव-की कांव-की घर में अलग होवत हे, है ना? कोई भी बात आगे तो डेली के रूटीन हरे, हर घर के बात हरे। ऐसे बात नहीं है कि ये मोरे घर के बात हरे, ऐसे टाइप के, है ना? काबर कि चाहे कोई भी फील्ड में रहो, दिन भर काम करे के बाद में घर में आवे, कहीं न कहीं बात में तो कांव-की कांव-की होबे करथे। अब दमे शायदे घर होही जिहाँ कोई भी प्रकार के बात नहीं आत होही, अउ एक प्रकार से कहा जाए तो कोई बात करे के बाद चिड़चिड़ाहट नहीं आत होही। ऐसे बहुत कम घर रहिथे, काबर कि कई बात ऐसे होथे, जैसे कहिथे ना कि घर में चार बर्तन रहिथे तो आपस में खटपिट खटपिट होत रहिथे, वैसे टाइप के हर घर रहिथे, है ना? तो आप मन के का विचार हवय, आप मन के जो रियल लाइफ है वो कैसे टाइप के चलत है, का है, तेला कमेंट करो, शेयर करो, सब्सक्राइब करो चैनल ला, है ना? जय हिंद, जय श्री राम, जय छत्तीसगढ़।